वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। ओ शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। आके सभा मा मइया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनइया वो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका वो दाई, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मइया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनइया वो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। शारदा भवानी माँ, लागों तोर पइयाँ वो। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर, जोरदार जयकार हो जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। चूरा नगर पावन धाम की जय। तो पावन धरधाम चूरा नगर में शीतला प्रांगण में सुंदर भगवत कथा का आयोजन। हमर सौभाग्य हे जे दूसरा साल भगवत कथा माता के दरबार में बोले का अवसर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ ऊपर जोरदार, सब ला हाथ ऊपर करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मांगे के दरबार हे ना, यहाँ खाली हाथ जरूर आथे आदमी, लेकिन यहाँ ले कुछ न कुछ लेके जाथे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, धरती माँ शेरा वाली, ओ तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। नइ आए हे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई ते नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होए हे, तो पावन धराधाम छुरा नगर में सुंदर जतका भी गणेश उत्सव समिति वाला भैया मन और विशेष हमर सहयोगकर्ता यामीन खान के द्वारा सुंदर भगवत कथा का आयोजन, समस्त शीतला समिति द्वारा सहयोग प्रदान, समस्त ग्रामवासी के सहयोग प्रदान, तब अइसन धर्म काम होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में निवास करे राजा, निवास करे राजा। ध्रुसंधि राजा, ध्रुसंधि राजा, मनोरमा रानी, मनोरमा रानी। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिंदगी के नैया पार कर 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 जाना। राम नाम गाना भवसागर तर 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 जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राज करत हे ध्रुसंधि राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा ध्यान लगा के सुनो, देवी भागवत के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ध्रुसंधि राजा अयोध्यापुरी में राज करत हे। बड़े रानी के नाम रहे मनोरमा, अउ छोटे रानी अउ नाने रहे, ओकर नाम रहे लीलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े रानी भगवान के अनन्य भक्ति रहिस। कइसे? अब जे पाछू आथे, तिमन घर कुरिया ल बिगाड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती रहे ना, कइसे? वो चीज बस के लालच में राजा घर शादी होके आय रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़े रानी मनोरमा, मन रम जाय अतक सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन रानी हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। रानी का आत्मा दुखे लगे, प्रभु, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते। जगत के माता हे कोन? हे ना, दुर्गा जी। आराधना करे लगे, माँ, ते जगत के माता अस, एको झन तो मोरो कोख ल दे देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लगे माँ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के सेवा करे लगे, धर्म काम में निपुण हे। राजा धर्मात्मा हे, प्रजा ल पुत्र भांति सेवा करत हे। अजी जासु राज, जासु राज, प्रिया प्रजा दुखारी। प्रिया प्रजा दुखारी। श्रोणी पे आवासी, जय हो। श्रोणी पे आवासी, रंग अधिकारी। रंग अधिकारी। श्रोणी पे आवासी, श्रोणी पे आवासी, नरक अधिकारी। नरक अधिकारी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। बजाओ ना वो, सुकुरदुम हो जातो। कई झन कथा से कोई मतलब नहीं हे। वो जतका जुवान ले आ हे, इसने करे बर होथे कथा, भजन ल कराओ दाई हो, सब ल ताली बजाना हे, झूम जा, मन आनंद हो जा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे, नहीं बजाते भक्त दे होला। एकर रिपीट ल जाई, जाई, जाबे। कम मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम। बोला बता दे तो भजन कहाथे कदे बोला। तोरे छुट्टी हे वो। सब ला भजना हे दाई ददा हो। ओकरे बर तो कथा के आयोजन होय, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, मन आनंद हो जाय। राधे। तहू मन महाराज घर के मन, वो भीतरी में बइठे हो ते मन कर। अब तुमन भजहू तब दुनिया भजही दाई हो, तुही मन नहीं भजहू कइसे बने? राम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी के आत्मा दुखे लग गे, बाल बच्चा नहीं हे। रानी दूसरा के लोग लइका ल देख के रोए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन तो मोर कोख बाल बच्चा दे देते। राजा पहुंचिस तब कहे लगे, ध्रुसंधि राजा कथे, रानी, ते मोर कर रहिबे, मैं तोर कर रहूं, ते दुख के निवारण थोरे होही वो। त एक काम कर, चल, आई नहीं? हाँ। माता जी के दरबार जाबो, कृपा हो जही। वो जगत माता हे, तुही दया कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा ध्रुसंधि अउ मनोरमा रानी दोनों माता जी की यात्रा करे बर तैयार हो गे। त हिजगा में छोटे रानी तैयार होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई ओकरे हमन नावे दाबे आनिया, हमू नहीं जाबो उनकी सो। देख, अइसे बड़े रानी श्रद्धा लेके जात हे, त छोटे रानी हिजगा में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी मंदिर वाला जाओ, तीर्थ यात्रा जाओ, भगवान के पूजा पाठ करे जात हो ना, त मन में श्रद्धा अउ विश्वास ल लेके जाओ दादा। तोर श्रद्धा विश्वास नहीं हे नी, त मंदिर वाला मत जाते, तोर फल नहीं मिले। मंदिर पूजा रोज करो, अउ तीरथ करो हजार। मन में दया धर्म नहीं, तो सब कुछ है बेकार। तो मन में श्रद्धा लेके जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा पूजा करत हे त महूं करहूं वाला में फल नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज बर हे ना, मन में श्रद्धा हो, विश्वास हो। कई झन कहत रथे माता मन, तोर जी म शिव नहीं हे, अइसे कही, कहीं बात हो जाथे नहीं, दूसरे कथे, तोर जी म शिव नहीं हे रे, शिव नहीं हे मतलब विश्वास नहीं हे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में श्रद्धा अउ विश्वास लेके जाओ, तब काम पूरा होथे। फलानी ह पूजा करत हे, हे नी, अउ ओला फल मिल जाही, त महूं रहूं, तबे त हिजगा म नहीं बने। तोर मन में श्रद्धा नहीं हे त मत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अइसे करत अच्छा चीज बर, हे नी? हाँ, मन में विश्वास अउ श्रद्धा रथे, तब काम पूरा होथे। ये सउत रहत हे, सउत के हिजगा करत हे। उच्च जही हमू जाबो। कइसे? वो भगवान के पूजा पाठ करे बर आराधना करे जात हे। अब एकर मन में सउत के डाह हे, सउत के प्रति तिरस्कार हे, हे नी? हाँ, वो ईर्ष्या लेके जात हे माता के दरबार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्गा माता के आराधना करे बर रानी राजा दोनों रानी अउ राजा पहुंचे लग गे गा। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। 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 शेरा वाली ए माँ जोता वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। ओ शेरा वाली ए माँ जोता वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। शेरा वाली ए माँ जोता वाली ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की हाँ, अर्पण करत हे चावं धोवा चावं। पुष्प अर्पण करे लग गे, अउ माता जी के आराधना करे लग गे, माँ, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते, ते दुनिया के माता, जगत माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करत हे, तब आशीर्वाद दे लग गे महतारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? माता जी दरबार पहुंचे हे ना, श्रृंगार के सामान लेत हे। हाँ, रानी के मन आनंद हे, अउ राजा के, दोनों भगवान के दरबार पहुंचे लग गे, माता जी दरबार पहुंचे लग गे। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके। एला बजाना, हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजाना हे। मन अभी आ ते मान कहा। हाँ, कम ज्यादा मत कर भैया, जो चाहिए ते चाहिए, रोज बोलना है हमारा। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आराधना करे लग गे, माता जी कर आंख से आंसू बरसे लग गे ना, तो कृपा होगे माता भगवती के, प्रकट होगे दुर्गा दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, मांग वरदान का चाहिए? कहे लग गे, माँ, ते जानत हस दुनिया के ते जगत माता, बिना लइका के, है नी, वो महतारी के जीवन सुरक्षित नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कई झन ताना देथे, ये बंझनी हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका जान नहीं दे, उनका घर झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते दुखही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बा। काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय, काकरो कहे ल कोनो विवाह नहीं होय, न काकरो कहे ल कोनो मरे नहीं। उसने होती दुनिया में सबके दुश्मन। कैसे? हमर मन के नहीं हे का दुश्मन? रामायण वाला त रामायण वाला दुश्मन। त गा, एकर अब्बड़ चलथे रे, मर जातिस ते हमर चलतिस कहे। हमरो मन के दुश्मन हे। आघू म राम राम तरी म कसई, खा ले बाबू शक्कर मिठाई। कैसे? आघू म जय सीताराम कहा ते में झन भुलाबे, अंदर में कई रचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज अपन अपन बढ़ोतरी सब देखथे ना, करम का करत हन तेला नहीं देखे, लेकिन दूसरा के बिगाड़ करे बर आदमी जल्दी टूट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण में बात लिखे हे तो दूसरा सुख देबे तब सुख पाबे अउ दूसरा सुख देबे तब, है नी, दुख देबे दुख पाबे। ये वेद पुराण कहाथे भाई। दूसरा बर ते अनहित सोचबे ना, त तोर अनहित होत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखा रे, झन बिगड़ जाय, एकर काम ह बिगड़ जाय, एकर घर कुरिया बिगड़ जाय, अइसे कबे त तोरो बिगाड़ करे बर दूसरा उ सोचत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते काकरो बर कहीं नहीं सोचे हस नी, तोर मन में हृदय में साफ हे, त समझ जा ओकर बर भगवान खड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन आदमी कथे, हमन अब्बड़ कमाथन बहिनी, नी पूरे या कथे, हाँ, दूसरा बर त अपनी तबियत पूरही। एक झन आदमी रोज मजदूर करत हे, रोज मजदूरी करत हे, रोज वो 100 रुपया कमात हे, तेमे वो शांतिपूर्ण जीवन जियत हे। अउ कई झन मन करोड़ों के संपत्ति हे, लेकिन मन में शांति नहीं हे। काबर? ओकर मन में दरिद्री आ गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आ जतिस, अउ आ जतिस, त दू प्रकार प्रकार के लक्ष्मी हे, एक ठन धन लक्ष्मी अउ एक ठन दरिद्री लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धन लक्ष्मी का हे? नारायण के आराधना करबे त धन लक्ष्मी आथे। अउ मन में तोर शांति रहय, जो स्थिति में जीवन बीतत हे, उही स्थिति में अपन जीवन ल संवार के राखे हस अउ प्रसन्न हस ना, 1 रुपया घलोक तोर घर में हे त तोर घर में शांति, उही हा धन लक्ष्मी। अउ दरिद्री लक्ष्मी, करोड़ों के संपत्ति तिहाँ हर कटकट होत हे, न बने खाए ल मिले, न बने सुते ल मिले, परिवार में टेंशन, पति सन टेंशन, बने बने रथस या फलानी, कनो बने बने। अउ जरा रात के आथे, मंद पी के मारथे ते। करोड़ों के संपत्ति हे अउ प्रेम नहीं हे तब बनही? सुमति राखो जीवन में। कइसे? अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में भगवान ऊपर भरोसा करव अउ दूसरा ऊपर भरोसा करबे, दुनिया में संकट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सच्चा प्रेम देने वाला उही हरे दादा। अउ दूसरा ल प्रेम करबे, हे नहीं, त वो स्वार्थ प्रेम हे। स्वार्थ रही तब तक तोर साधही, अउ स्वार्थ खतम होइस, मतलब वो तोर संगत ल छोड़ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। तो स्वार्थ में आदमी फंसे हे, त स्वार्थ के प्रेम ल समझव, कम से कम निस्वार्थ प्रेम देथे, ओकरे चरण में जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन में घटे रथे ते आदमी जानथे, अपन जीवन में उतरेच नहीं ते आदमी जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, हाँ, इही छुरा म हमन का काम करे हन तेला हमन जान। कइसे? हाँ, वामा पारा म नाली बने हे तेला कोन बनाए? हमन बनाए। वहाँ लेबर काम करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दारी समत खान ठेकेदार रहिसे, वो हॉस्पिटल में मैं लेबर काम करके ढाले हंव। अभी वो हॉस्पिटल में जाथन ते डॉक्टर मन, "आ महाराज, टॉनिक पीबे?" कथे। या। अब ते ह आइच नहीं रहे भैया, उहाँ मन ढाले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एक ठेकला वाला घर हे पाछू डहर, हाँ, वहू में हमन ढाले हन सब। काम करे हन दाई ददा हो। अब बिना काम करे, हव, मैं 35 रुपया में लकड़ी बेचे हंव, भोरहा मत रख। अभी चोवा चंदन लग के इहाँ बइठ गे हन। ओकर महाराज होटल रहिस, ओकर सोसाइटी रहिस हे, हे नी? ओकर महाराज होटल, उही महाराज होटल में 35 रुपया में साइकिल लकड़ी बेचों, 4 बजे मोला वहाँ कचना धुर्रा जंगल में पाते, एके झन। अउ कहाँ कहाँ, अब तो वहाँ काबा काबा जाथे। पहिली हमन एके झन जान, मैं बेचदार हंव, ते बेचदार हस वाला बात रहय। 35 रुपया साइकिल, 10 के बजत ले 70 रुपया मोर जेब में आय, हे नी? हव, आज होटल मन में महाराज मन ला देखथन ते महाराज मन कथे, "महाराज, देख तो कृपा हे भगवान के, आज कहाँ कहाँ आप ला बढ़ा दिस।" देखो, सुबह 35 रुपया बर हम जंगल में रहन, 4 बजे रात के बाघ भालू जगह में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कृपा अइसे होगे भगवान के, साइकिल नहीं रहय पढ़े ला आय बर, अउ टप्पल लगा के 8वीं तक पढ़े हन ना मैं छुरा में। अब कोनो लइका चिरहा ल पहिरथे, गेदा लइका हे, कहीं खोस नहीं, ते कनी चिरा जाही, तेला फेंक दी। मैं फट गे, ते नहीं पहिरों कथे, ते इतरात हस, थोरा मत। दुख ला भोगेच नहीं ते आदमी जानही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 8वीं पढ़त ले हमन हा हाफ पैंट ला टप्पा लगा के पहिरन। कोनो लइका कतको बड़े आदमी होय, फुल पैंट पहिर के जाय, गुरुजी मन रटा रट दे, "चल, हाफ पैंट के पहिर के आ।" समानता रहिस पहिली, चाहे गरीब हो, अमीर हो, स्कूल में आत हो त बरोबर रहा। अब आप बड़े लइका ए नहीं, बड़े बाप के बेटा ए, त गुरुजी मन घलो ओकर से डर्राथे। हाँ, काबर? ज्यादा तमाशा झन कर, ट्रांसफर करवा दूं कहे। आजकल नेतागिरी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु का नेतागिरी मत कराओ दादा, कम से कम तो लइका के भविष्य पढ़ात हे, लिखात हे, ओकर करते नेतागिरी करबे तो लइका पढ़ही? नहीं पढ़े। एकरे सेती, हाँ, आजकल शिक्षा हा पूरा स्तर गिरत जात। हमन कहत हन, "नहीं, अब्बड़ पढ़थे दई," कहीं नहीं पढ़े, और हम मत रख। 8वीं तक तो बइला भैंसा सही ढकेलत हे। वो फेल होय ची नहीं 8वीं तक। अउ काला पढ़ाई गुरुजी हा, पढ़ाबो तभो पास, नहीं पढ़ाबो तभो पास, ते कल सुते रहन भैया। अब तो गुरुजी मन ल टिफिन धर के घलो काय जरूरत नहीं, काबर? वो तो मध्यान्ह भोजन चलत हे। अउ सरकार आर्डर दे हे, पहिली गुरुजी मन खाहू। तब लइका मन खाही। बात समझे? अब पहिली कहाँ के भइया खाना तक नइ मिले, अइसने चाहा महल पी अउ स्कूल आ, हे नी? हाँ, 4 बजे जान त अतका मतका मिल जाए तब बड़े। अब वो अन्न के महत्व समझबे नी, अब जब बोझे ल मिलत ते समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अब्बड़ कृपा हो गे। अब कम से कम मन में श्रद्धा राखो, विश्वास रखो महाराज, वो दुख ला हमला नी धराए, अउ नी धराए त कम से कम तोरी विश्वास तो करन। हे नी? कतका कृपा हो गे। आज कोनो गरीब हे, कोनो ल भीख मांगथस, देखथस, काकरो घर चाउर मांगे बर, वो तो 1 रुपया में चाउर ढकेलत, कहीं कहीं बीमारी हो गे तो फ्री में दे देथे सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका कृपा हो गे। ये बात तो कम से कम अतका कृपा करे हे भगवान ह, तो ओकर प्रति विश्वास तो राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी मन में आनंद रहे मनोरमा के, माँ दुर्गा कथे, "बेटी जा, तोर पुत्र होही।" हाँ, अउ पुत्र होही ते परम भगत होही, मोर आराधना करइया होही। जा मोर आशीर्वाद। ओतकी जुवार एकर मन में तो अइनी ईर्षा रहे गा, वो अउ सउत गे रहे तेकर मन में, ये पहुंच गे हिजगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई हमू आएन पूजा करे बर दाई, अउ हमू ल पुत्र दे दे, हे नी? त जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन सैसी। त भावना ल साफ राखव, काकरो प्रति ईर्षा करबे, तोर मन में क्रोध रही, त उसने तोर प्रभाव पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इच्छा तोरे पूजा करे ला आए, हमू आए, अउ हमू ल वरदान दे, एला बेटा देथस तइसने हमू ल दे। कहे लगे, "बेटी, ते मांगत हस तइसने तोल बेटा मिलही, जा," कहि दिस। देख, ओकर मन में शत्रुता रहिस ना, हे नी? सउत के प्रति अउ ईर्षा रहिस हे, बैर रहिस हे, अउ उही भाव से मांगिस नी, तब दुर्गा जी कथे, "जा, ते जइसे भाव से मांगत हस, तइसने पुत्र मिलही तोला, जा, मोर आशीर्वाद।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जाकी रही, जाकी रही भावना जैसी, भावना जैसी। प्रभु मूरति, प्रभु मूरति देखी तिन तैसी। देखी तिन तैसी। प्रभु मूरति, प्रभु मूरति देखी तिन तैसी। देखी तिन तैसी। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही। तो घर जाही का वो? सब झन ओला देखथो ता कस। ले बइठ दाई, तोला देखत हे सब झन। ये माता मन के गोठ ह कहाँचो नी सिराय। चाहे कथा में जाय, त भागवत में जाय, त मंदिर देवाला जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुदलुद ले हे, ये तो तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? ध्यान एती दे भई, अवइया जवइया मन तो जाते रही। कई झन अब्बड़ जुवार के आए हे, बिना खाए बइठे हे, त वो खाई जाही बिचारी। ये दे, यहू डहर उठत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ध्यान कथा म रहा, अवइया जवइया जाते रही। आए हो कथा सुनत हो, कथा म ध्यान रहा। हाँ, एला उठाए काकर लइका ए दे। झन उलन उसने। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर ताली बजा। हाँ। अरे, मोरे कर आए बर उठत रिहिस गा। हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। का नाम? नाम बता लेन, पइसा ला मार डारबो हम। हाँ। भावेश, हाँ, भावेश के ओर से श्रीफल अउ 50 रुपये द्रव्य दान अर्पण, पायल सोनी द्वारा 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले भजन कर देव, हे नी? जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। ओ जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया। हाथ अइसे कनी, एको कनी भगवान बर टांग टांगो वो, उहाँ देखबे शीतला माता ल अइसे छतराय हे बिचारी, चार ठन हाथ ल अइसे काबर करे? बेटी, कर्म करो रे, फल दे बर मैं आय। ओकरे बर तो अइसे हाथ ल करे हे बिचारी। अब ये मन अइसे चपक दिन। हम कहीं नहीं करन कइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे, मन आनंद हो जाए, झूम जाओ, ताली बजा दो। कान्हा my dear मस्ताना, टांगो न वो डिस्को हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना, कान्हा माई, तहू मन, वो कलश बने हे तेकर खाल्हे में बइठे होते मन। तहू मन ददा, जहाँ भी बइठो, भजन ल त कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear मस्ताना। हाँ, कइसे? अभी माता जी के परब हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम ताली ल त बने बजाओ, हे नी? अभी हमन काली गे रहेन सारंगढ़, सारंगढ़ से राते रात आए हन, इहाँ कार्यक्रम होही कहिके माता जी के दरबार में 7 बजे घर पहुंचे हन। अउ शहर मन में जतकी रात होथे, ओतकी आदमी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कार्यक्रम होइस सारंगढ़ से, वहां से आए, अउ सारंगढ़ में कथा चलत रहा, त दूसरा मोहल्ला में गरबा चलत रहा, गरबा। अभी जगह जगह गरबा चलत हे, अच्छा बात हे, हे नी? माता जी के दरबार में सब जात हो, नृत्य करत हो, ठीक बात हे, लेकिन उहाँ देखे नहीं ते गरबा, गरबा नहीं होय दादा। वो गरु गाय सही हो गे हो। गरु गाय खेखा डार में छेंकथे नी। हाँ, जादा हरही रथे, तेला भदा भद देथे। रउ छोकरा मन। तइसने हो गे, गरबा जात हो, अच्छा बात हे माता जी के। हाँ, हे नी, नृत्य हे, चलत हे, लेकिन कम से कम मर्यादित रहो। ये बात हे, संदेश हे। अब काली उहाँ समापन हो गिस कथा, ओतकी जुवार आइन पाँव परे बर त देखे हो, अति सुंदरी सुंदरी कन्या, कइसे? अब्बड़ सुंदर, लेकिन पहिरे रहा तेला हमन देखे ल नहीं सके। भगवान कसम मैं बतात हूँ भाई, सबके बेटी बहिनी हे, हमरे बेटी बहिनी हे। कइसे? हाँ, अब वो अइसे कपड़ा पहिर रहा हे, त वो पाँव परे ल आइस नहीं। हाँ, समापन हो गिस हे, अउ पाँव परे बर आइस त हमन ओला देखे नहीं सके, अइसे मुड़ी ल गड़िया दे। अतका पन तो कम से कम कपड़ा के मर्यादा रखो। माता जी पूजा करत हन ते काबर हे? मर्यादा ज बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही गरबा नाचे ल जात हस त नान नान ल पहिरे हस। भाई, दृष्टि सबके एक हे का? नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम बहू बेटी मन ला अउ जवान कन्या मन ला संदेश हे, पहिराव तो बढ़िया घाघरा चोली बढ़िया पहिर के जा, अंग ह तोपाय रहा। त आजकल तो जतका अंग प्रदर्शन हो जाय, इही म दुनिया बिगड़त हे। अब एकरे सेती बेटी बेईमान अउ बेटा मन बात नहीं मानत। हाँ, हमन अब्बड़ पूजा पाठ करथन बाबा, त कइसे हो गे, हमर टूरी भाग गे कथे, मार। ये सब तमाशा हे। ते ओला आर्डर दे हस ना, उसने जाय के। अउ कपड़ा ले लेके उसने टकराहा करे हे, अंग प्रदर्शन करना हे। जवान जवान कन्या हे, जतका अंग ला ढांक सकन, ओकरे बर तो साड़ी बने हे, ओकरे बर सलवार सूट बने हे, बने चीज ला पहिनना रे भाई। अउ हिंदूच मन हमन अपन धर्म में कमजोर हन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ईसाई मन के चर्च में घलोक कथा बोले हूँ, मुसलमान मन के घलोक जात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुरुद दतार में चल देथों मैं। हाँ, सब झन तो नहा खोर के जाथे, मैं कीर्तन बोलहूँ, बिना नहाए खोरे पेल देथों, जा। वो हाजी देखथे, "आओ, आओ महाराज, बैठो।" हाँ, सदल पानी दे, हमन का चोट्टा लबरा थोरे हन बाबा, भजन कीर्तन करके आत हन। मन हे चंगा त कठौती में गंगा। कइसे? सदल पानी दी, एक दिन पूछे मैं, हाँ, मुसलमान मन ला, हाँ, ये बिस्मिल्ला कथो ते का ए गा के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन बिस्मिल्ला कथो ते का ए? तब वो हाजी कहे लग गे, हमर में हिंदू में पंडित कथन, ओमन हाजी कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूछे मैं दतार में, ये हाजी, बिस्मिल्ला कथो ते का ए? वो मुसलमान कहे लग गे, तुमन बजरंग बली कथो ना महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्ला कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हा हरियर झंडा चढ़ाथन। देखा, हे नी, ये बंजारी बाबा कथो ते का ए? तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा ए। वो शीतला म जाबे त इधर खड़े हे, अइसे गदा धर, करिया वाला। झूलना के पार वो सुकुरदुम हो जाथो। शीतला में, हाँ, वही काल भैरव हे। हमन काल भैरव कथन, ओमन बंजारी बाबा कथन। ये दादी अम्मा कथो ते का ए? तब वो हाजी कहे लग गे, तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन चरणामृत कथन भगवान के ला, ओमन सदल पानी कथे। बात उहिच हे, हे नी? ये जंजीर कथो ते का ए? कथे तुमन कोठा म गोर्रैया कथो तेला हमन जंजीर कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपरहा देवता अउ निकल जाही। वेद पुराण में कतका वर्णन हे, 33 करोड़ देवी देवता, अउ 33 करोड़ देवी देवता ल अउ उपरहा निकलही का? वो हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर, न कोनो जीव बर नहीं बदले दादा। हाँ, भगवान बनाए ते हमन ल मानव बनाए, हमन हा अपन अपन अलग अलग माने के तरीका हे जी। बात खतम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धन्य हे। हाँ, यहाँ के मुसलमान मन ला, जे हिंदू के सब पर्व में शामिल होथे, उकर में तुमन शामिल होत हव, हे नी? नहीं तो ओ यामीन खान ला का जरूरत हे, अपन परंपरा ल मनातिस हो, लेकिन नहीं, हे नी? भगवान के धर्म काम में अग्रसर रथे, अउ जहाँ भी चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुनता ल बना के राखन, अउ सुनता बन के रखही तब भारत हा, हे नी, राज करही ददा, नी दूसरा मन राज करही। कारण ये हे, फूंक डालो शासन करो, अउ का बात हे? हमन ला सब ला तोड़त जात हे, कते ला आदिवासी बना दिस, कते ल ये बना देथे, भाईचारा रही तेल खतम कर देथा। अइसन नहीं, कम से कम कथा भागवत सुनथो तो एकजुटता रहा, हे नी? ओकर काम में ते जा, तोर काम में वो आय, हे नी? ईसाई मन के चर्च में घलो कथा बोले हव। कोदा गांव कांकेर में 15 दिन कीर्तन होइस। कांकेर जिला के सबले बड़े गांव हे कोदा गांव। अउ वहाँ चर्च हे, ईसाई मन के सब लड़की लड़का मन पढ़त हे, ओमन बलई, हमरो चर्च में कीर्तन कते महाराज कते ले, ठीक हे भाई, बोलबो। अब गेन वहाँ, अब गेन त रामायण शुरू करेंव गा, अउ रामायण शुरू करेंव तब बोले लग गे, हमर वाला ल बोल गा किहिस, हमर वाला ल बोल। मैं कहेंव, आज हमर वाला ल सुन लेते, हे नी? आज हमर रामायण ला सुन ले, काल वो बाइबिल ला मोला दे, काली पढ़ के मैं तोला सुनाहूँ कथा। त एक दिन पहिली रामायण बोलेंव, दूसरा दिन ईसा मसीह कथा बोलेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, हम एक दूसरे के सम्मान करबो, तब तो आगे बढ़ही का भारत हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन अपने अपन लड़त हन, मरत हन, तब, हे नी? भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। ओ सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। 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 भारत होवत हवे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। भारत होवत हवे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, कोई धर्म काम में जात हो, तब बने मर्यादित से कपड़ा पहिरव, हे नी? अउ गरबा हा, ये गरबा हमर छत्तीसगढ़ के नहीं होय, छत्तीसगढ़ के, हे नी? हाँ, सुआ नृत्य हे, एमे प्रकाश डालो ना, त हमन ला भुला जथन, दूसरा मन के लगवा जथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे? हाँ, सेवा गाय बर बढ़िया जाव माता मन। हाँ, सुआ नृत्य गाय बर उसने मंडली बनाव, त नहीं, उसने उसने में जाथे। हाँ, अउ जवान लड़की, जवान लड़का 8 दिन ले एंट्री फीस जमा करे हे, रोज जात हे, त 8 दिन में वो कहीं बिगड़ही त बाँचही बताथे। ये तो कारण हे आजकल। भाई, माता पिता ल चाहिए, जवान लड़की तो मर्यादित रखो, माता के साथ में हो जाए अउ माता के साथ में आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा विचित्र हो गे हे अभी कलयुग, प्रभाव अतका बढ़ गे हे, हे नी? हाँ, दूषित हो गे। हाँ, तो ये चीज ला बना के रखव, कम से कम जवान लड़की हे, जवान लड़का हे, वो माता पिता कंट्रोल में रहे, बस अतकी बात हे। हम नहीं कहत हन कोनो ल घूमना फिरना बंद कराव, हे नी? तोर विश्वास हे, तोर बेटी संस्कारित हे, तब काबर नहीं घूमही हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बना के रखना हे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। तो कर्म ल बना के रखव। सुंदर आशीर्वाद दे दिस माता दुर्गा, कहे लगे, बेटी तोर भावना जइसने हे तइसने तोल पुत्र मिलही। जा, इच्छा मन में कपट हे सौत के प्रति। हाँ, समय बीते लग गे, बड़े रानी गर्भवती हो गे, छोटे रानी घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के मन आनंद हो गे, हे भगवान, देख तो, एक तो बाल बच्चा बर तरसत रहेंव, अब मोर दोनों रानी गर्भवती हे। हाँ, तब बड़े रानी के मन आनंद हे, माता जी ऊपर मन लगा हे, अउ छोटे रानी गर्भवती हे, तब सउत बड़ डाहा मरत हे, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। हाँ, एकरे बेटा बड़े बेटा होही, अब ये जनम लिही तहन ही राजा बनही, तेकर ले ना रहे बांस न बजे बांसुरी, एला जहर पिया देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला जहर पिया दूं, पेट के लइका घलोक मर जही, अउ गर्भवती हे तहू महतारी बर जही। मैं राजरानी बनहूं, मोरे बेटा राज करही। देखव, कतका मन ह दूषित हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन ल बलाय लगे, "अरे दासी हो।" कथे, "काय महारानी?" "एक काम करव, तुमन मैं काम कहत हों, तेला कर दुहू नी? हाँ, त 10 गांव मुकासा हे हीरा मोती से, तुंहर झोली भर दूं।" कथे, "का बात हे?" "बड़े रानी खाना म जहर डाल दव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसने जहर डालबो त हमन पाप के भागी। कहे लगे, "दुखही, ते दूसरा ल बताबे त मैं सूली फांसी देवा दूं तोला।" का करे, राजा के डर धुन बबा के डर। छोटे रानी रहत हे कथे, बड़े रानी के, हाँ, भोजन में जहर डलवा दव, अब मर जाही त लइका घलोक मरही, अउ महतारी घलोक मर जाही। अब मिही राज करहूं, अब मोर बेटा राजा बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन भोजन बनाइन, तेमे दूध में जहर डाल दिन गा। सुंदर अर्पण करे हे भोजन, प्रणाम, हाँ, प्रणाम करके भोजन पाइस। रात्रि शयन के समय में, हाँ, दूध, हाँ, में जहर डाल के दे दिन ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर वाला दूध ला पीस तो जरूर, हे नी? हाँ, गला सुखाय लग गे रानी, हाँ, दाएं बाएं होन लग गे, कहे लग गे, "बा, मोला कुछ न कुछ खिला दे माँ, कृपा कर देते, दया कर देते, आज मोर पुत्र के प्राण ल बचा देते," कहिके आराधना करे लग गे।